पापा कुंभ के मेला का होला? कुंभ के मेला सुना। ई ऊ जगह ह जहाँ खुदरा आ थोक सब पाप धोआ जाला। ई ऊ जगह ह जहाँ खुदरा आ थोक सब पाप धोआ जाला। आ काल तक लूट के खाए वाला डुबकी लगावते ईमानदार कहाला। हा बेईमानी बेईमानी तो गंगा जी के पानी में दहा जाला। हाँ, 100 गो चूहा खाए वाला के वहां करेक्टर सर्टिफिकेट बंटा जाला। गरीब के तो आदत बा बाकी अमीर मेला के रेला में चपा जाला। ई कुंभ के मेला है बेटा। ई कुंभ के मेला है बेटा। वहां खुदरा थोक सब पाप धोआ जाला। आ वहां गांव और शहर सब एक बराबर बा। वहां गांव आ शहर सब एक बराबर बा। वहां धूप आ छांव में कौनो अंतर नहीं खे। आ वहां साधु आ संत के प्रताप देखे के मिल जाला। साधु आ संत के प्रताप देखे के मिल जाला। आ केतनो थकल रहब बाकी वहां पहुंचते चेहरा खिल जाला। आ वहां कुछ लोग सीखे जा रहल बा। कुछ लोग वहां सीखे जा रहल बा। आ कुछ लोग बिना सीखले पहाड़ा पढ़ा रहल बा। अब की भीड़ तो अधिका बा। लोग रोजे ट्रेन में कोचा रहल बा। आ कई गो बाबा लोग खिसिया रहल बा। हाँ, यूट्यूबर पिटा रहल बा। आ केहू के बिगड़ल बात वहां बन जाला। आ केहू बिखर के भी वहां संवर जाला। ई कुंभ के मेला है बेटा। ई कुंभ के मेला ह। वहां खुदरा थोक सब पाप धोआ जाला। बुझल।